हमें जीवन में क्यों सत्संग सुनना चाहिए, क्यों बार बार सत्संग करना चाहिए। आइए देखते हैं आज की वाणी में। जय राम जी की। दिनांक 17 अप्रैल स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है व्याकुलता क्यों। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि दुख सुख, मान अपमान, हर्ष शोक आदि द्वंद्व यानी कि विरोधी जोड़े शरीर के धर्म हैं। जब तक शरीर है तब तक आते रहेंगे। उनके आने एवं जाने पर तुम व्याकुल मत हो, तुम पूर्ण हो। वे बातें तुम्हें क्यों चलायमान करें जो अल्प यानी कि छोटी हैं और टिकने वाली नहीं है, परंतु बीत जाने वाली हैं। उन्हें तो अपना अस्तित्व नहीं। अतः सदैव आराम में रहो और शांत मन रहो। वास्तव में पदार्थ व्याकुल करने वाले नहीं हैं, लेकिन उनका ख्याल व्याकुल करता है। जयराम जी की। जब मन वश में होगा तब आत्मिक ध्यान, आत्मिक ज्ञान और आत्मानंद में ही स्थित होगा। जयराम जी की। तारीख़ 17 अप्रैल स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे शांत मन रहो। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त दुख सुख, मान अपमान, हर्ष शोक वग़ैरह द्वंद यानी मुखालफ़ती जोड़ा शरीर जा धर्म आहिनि। जेसीं शरीर आहे तेसीं पिया ईंदा वेंदा। उन्हनि जे अचण ऐं वञण ते तव्हीं व्याकुल न थियो, तव्हीं पूरण आहियो। इहे ॻाल्हियूं तव्हांखे छो चलायमान कनि, जेके अल्प यानी नंढड़ियूं आहिनि ऐं टिकण वारियूं न आहिनि, पर गुज़री वञणियूं आहिनि। खेनि त पंहिंजी हस्ती आहे ई कान, इन करे सदाईं फरहत में गुज़ारियो ऐं शांत मन रहो। वास्तव में व्याकुल कंदड़ पदार्थ न आहिनि, पर उन्हनि जो ख़्यालु थो व्याकुल करे। जय राम जी की। जॾहिं मन वस में हूंदो तॾहिं आत्मिक ध्यान, आत्म आनंद में स्थित हूंदो। जय राम जी की।